ये बात एक इतिहास की बात कि जब वो भक्त पूर्णमल सुंदरादे के द्वार पर भिक्षा लेने के लिए जाता है और सुंदरादे उस जोगी बाबा के रूप को देख करके किस प्रकार से ये आपके लिए लेकर के आई आशीर्वाद। और साथियों, किस प्रकार से वो राजकुमारी सुंदरादे उस पूर्णमल से शादी का प्रस्ताव रखती है और वो भक्त पूर्णमल किस प्रकार से राजकुमारी सुंदरादे को क्या समझाता है, आइए दोनों के क्या सुझाव रखते हैं, सुनते हैं। Hello, hello. वो भक्त पूर्णमल कहता है, सुंदरादे अपनी शादी का प्रस्ताव कैसे रखती है, सुनते हैं इस बात के माध्यम से। अलख निरंजन, जय गुरु गोरखनाथ की। भिक्षा दीजिए राजकुमारी, तुम्हारे द्वार पर कोई योगी आया है, हमें भिक्षा चाहिए। जोगी? हाँ। पहले आप मुझे अपना नाम बताएं कि आपका नाम क्या है? मेरा नाम? हाँ। मेरा नाम जती पूर्णमल है राजकुमारी। पूर्णमल? हाँ। अरे, जब ही मैं सोचती हूँ कि आज मुझे हल्का हल्का सा चक्कर क्यों आ रहा है। कोई बीमारी है? किसी डॉक्टर को दिखाइए, क्या बात है? अरे, बीमारी नहीं है। तो क्या बात है? मुझे नारद जी ने बताया था कि तुम्हारे द्वार पर एक पूर्णमल नाम का जोगी आएगा, जिससे तुम्हारी शादी होगी। वो आज टाइम आ चुका है। मेरी शादी आपसे? हाँ। ये कभी नहीं हो सकता राजकुमारी। अच्छा। क्योंकि मैं साधु हूँ, जती पुरुष हूँ। मेरे गुरु का ये जीवन है और मेरे गुरु के जीवन में जो मुझे आदेश मिला है भिक्षा का, आपके द्वार पर भिक्षा लेने के लिए आए हैं। हमें भिक्षा चाहिए, शादी ब्याह के बारे में हम सोच भी नहीं सकते। भिक्षा ऐसे नहीं मिलेगी, मेरी बात सुनिए पहले। कुछ कहना चाहती है? कहिए। हो तन्ने राजपाट और बहू मिले। रुक जा राजकुमारी। हाँ। राजपाट तक तो मैं सीमित हूँ। राजपाट ले लेगा? हाँ, तो लेकिन बहू के बारे में बहू भाई, जेपी भाई बैठे हैं, उसने दिया। अच्छा। हाँ। लेकिन तेरी बात कर रही हूँ मैं फिलहाल। मेरी बात कर रही है? हाँ। चल कह दे। सुन मेरी बात। सुना दे। हो तन्ने राजपाट और बहू मिले, हो मन्ने साधु तंग करे ना। तू तो आप पे तंग हो रही राजकुमारी, मैंने तो कुछ कहा भी नहीं, तेरे से भिक्षा लेने के लिए आया हूँ, पर मेरी बात सुन ले। कुछ कहा नहीं है। इस शहर में, ये दिल्ली प्रदेश है, हाँ। बड़े बड़े राजकुमार हैं। अच्छा। एक से बढ़ के एक राजकुमार मिलेंगे। हाँ। मेरी बात सुन ले। कह दे। हे कोई सुथरा राजकुमार ढूंढ, मेरी भक्ति भंग करे ना री, कोई सुथरा राजकुमार ढूंढ, मेरी भक्ति भंग करे ना। राजपाट और बहू मिले, ओ साधु तंग करे ना। कोई सुथरा राजकुमार ढूंढ, मेरी भक्ति भंग करे ना री। कोई सुथरा राजकुमार ढूंढ, मेरी भक्ति भंग करे ना। तू दर दर भीख मांगता डोले, तू दर दर भीख मांगता डोले, हुक्म चला शासन पे। मेरा दो रोटी का, हाँ। मेरा दो रोटी का चून सबर करूं थोड़े से राशन पे। मेरा दो रोटी का चून सबर करूं थोड़े से राशन पे। मैं तेरी टहल करूं बाबा, तू सर के सिंहासन पे। मन्ने तीन लोक का, हाँ। मन्ने तीन लोक का राज समझ लिया धरती के आसन पे। मन्ने तीन लोक का राज समझ लिया धरती के आसन पे। मेरे मेहर करो सत्यानाशन पे हो। ब्राह्मण साधु। अच्छा। इनसे अलग रहकर राजकुमारी। अलग? हाँ। गौ माता की सेवा करनी चाहिए। हाँ। और साधु की भी सेवा, बिल्कुल, करनी चाहिए। सेवा, इनकी भक्ति को भंग नहीं करना चाहिए। अच्छा। हाँ। अच्छा। सुन ले। कह दे। हाँ। तेरी गऊ ब्राह्मण, ओहो, साधु गला कद तरंग। एक बात सुन मेरी। हाँ राजकुमारी। जब से मैंने आपको देखा है, अच्छा। ना तो मुझे भूख लगती है, ओहो। और ना ही नींद आती है और ना ही मैं कुछ कर पाती हूँ। राजकुमारी, हाँ। कोई बहुत गहरी बीमारी है। बीमारी? हाँ। आजकल बहुत बड़ी बीमारी चल रही है, तुझे कौन सी बीमारी है? इश्क की बीमारी। इश्क की बीमारी है? हाँ। लव हो गया तुझे? लव हो गया। साधु से प्यार हो गया? हाँ, तेरी नीयत में ही खोट नजर आ रहा है। मेरी नीयत में खोट नहीं है राजकुमारी, तेरी नीयत में खोट आ गया। अच्छा। हाँ, कह दे। सुन ले मेरी बात। मैं दुनिया भर में घूम लई, मैं दुनिया भर में घूम लई, ना कोई तेरी सानी का। ए के करना, अरे के करना, जिब लिकड़ गया इन आँख्यां के पानी का। ओ के करना, जिब लिकड़ गया इन आँख्यां के पानी का। मैं तेरे चरण दबाऊं बाबा, तू राजा बन रानी का। रानी का राजा बनूं मैं? हाँ। मेरी भक्ति को भंग करना सोच रही है तू बार बार। भक्ति? हाँ। तेरी भक्ति तो वैसे ही भंग हुई पड़ी है। तुझे पता नहीं है ये जीवन मेरे गुरु ने कैसे दिया है। मुझे तो कहीं से नहीं लग रहा तू साधु है। अच्छा। तू तो शनिदेव सा लग रहा है। हाथ कुछ भी लगा ले तू। अच्छा। तू जरूर लग रही राजकुमारी सी। हाँ। चल कह दे तू अपनी बात। सुन ले। कह दे। मैं तेरे चरण दबाऊं बाबा, तू राजा बन रानी का। मन तेरे नगर, मेरी तेरे नगर में भस्म करे डरे गुरु गोर ज्ञानी का। मन तेरे नगर में भस्म करे डरे गुरु गोर ज्ञानी का। अरे इंदर होके इंद्राणी का, इंदर होके इंद्राणी का, तू क्यों सत्संग करे ना? यो मर्जी का, ओहो। मेरी मर्जी का, हाँ। यो मर्जी का सौदा हो से तू घणी तरंग भर। साधु तज करे ना, कोई सुथरा राजकुमार ढूंढ मेरी भक्ति भंग करे ना री, कोई सुथरा राजकुमार ढूंढ मेरी भक्ति भंग करे ना। हो तेरे बिन जग सूना लागे, तेरे बिन जग सूना लागे, सूनी मेरी हवेली। सूनी हवेली होगी। हाँ। लेकिन मैंने तो सुना राजकुमारी, तूने 1700 जोगियों का कत्ल कर दिया अब तक। बिल्कुल सही सुना है। हैं? वो सिर्फ आपके इंतजार में मैंने 1700 जोगियों का कत्ल कर दिया, मार दिया उन्हें जान से। मार दिया उनको। हाँ। तो हवेली तो सूनी होनी होनी है। हैं? हवेली इसलिए तो सूनी होगी तेरी। अच्छा। इसीलिए तेरे को सारी हवेली सूनी लगे है, जब तूने 1700 जोगी मार दिए। अब तू आ गया, अब सूनी नहीं रहेगी। नहीं, 1700 मार दिए, एक गिनती और बढ़ा दे बेशक आगे। बढ़ा दूं? हाँ। अच्छा। पर शादी ब्याह के बारे में मत सोच। अच्छा। हाँ, कह दे के कहना चाहवै। सुन ले। हो तेरे बिन जग सूना लागे, सूनी मेरी हवेली। तन्नै 1700, तन्नै 1700 जोगी मारे है, कोई ऐसी बना सहेली। तन्नै 1700 जोगी मारे, कोई ऐसी बना सहेली। मैं पश्चाताप करूं जीवन भर, रचवा साथ हथेली। मैं कान पड़ा के, ओहो। मूंड मुंडा के, हाँ। कान पड़ा के ब्याह करवाऊं, मूल नहीं एक धेली। मैं कान पड़ा के ब्याह करवाऊं, मूल नहीं एक धेली। फिर मैं भी बन के रह लूं चेली, मैं भी बन के रह लूं चेली, तू ज्यादा तंग करे ना। हे भागीरथ की कहे बिना शिव हाथ गंग भरे। कोई सुथरा राजकुमार ढूंढ मेरी भक्ति भंग करे ना री, कोई सुथरा राजकुमार ढूंढ मेरी भक्ति भंग करे ना। मन्नै हृदय से पति मान लिया, मन्नै हृदय से पति मान लिया, रहूं बन के तेरी गोरी। ए मैं भूखा, अरे मैं भूखा बंगाली बाबा, तू राजा की छोरी। ओ मैं भूखा बंगाली बाबा, तू राजा की छोरी। इब संत कहाँ ले जाता है मेरे दिल की करके चोरी। क्यों धूड़ फेंक री सूरज पे है, फिर भी करती मुंह जोरी। क्यों धूड़ फेंक री सूरज पे, फिर भी करती मुंह जोरी। फिर तेरे हाथों में मेरी डोरी, तेरे हाथों में मेरी डोरी, तू कटी पतंग करे ना। हे ब्रजपाल सिंह बिन पर के यो मत मलंग।